देवर तो लक्ष्मण नियन होखे के चाही जे भाभी में माई के मूरत देखे। बड़ भाई के शादी के बाद घर में आरती भाभी बन के अइली। आरती अपना छोट देवर संदीप के एकदम लइका नियन दुलार देवेली। एक बेर आरती के तेज बुखार हो गई, बाकी घर के काम करे वाला केहू ना रहे। उ कांपत हाथ से चूल्हा फूंकत रहली, तबले संदीप कॉलेज से आ गई। संदीप देखलस कि भाभी के चेहरा बुखार से लाल बा। उ झट से हाथ से फूकनी छीन लेलस आ कहलस, भाभी रउआ जाके आराम करी, आज रसोई हम संभारब। भाभी कहली, अरे देवर जी, रउआ से रोटी बनी, रउआ जाके पढ़ी। संदीप गंभीर होके बोलल, भाभी जब हम लइका रहनी आ बीमार पड़त रहनी तो रउआ रात रात भर जाग के हमार देखभाल करत रहनी। का आज हम राउर बेटा बन के खाना ना बना सकी? संदीप भाभी के जबरदस्ती आराम करे खातिर भेज दिलस। वही दिन आरती के समझ में आ गई कि घर में खाली देवर ना बल्कि लक्ष्मण देवर आइल बाड़े। पवित्र रिश्ता ऊ होला जहाँ खून के रिश्ता से ज्यादा ममता के रिश्ता जुड़ जाला। यही से कहल बा, भाभी माई समान होखेली आ देवर बेटा जैसन।